কান্ন ছাড়ি যো বব নেগর ঘড়ি নো কল্লাকে কাড়ি রে প্লিজ নেগর পরীক্ষা লওয়া জওয়ান হে এক বিড়াড়ি যা ও তোর লাগে আরিও না কান মানে বটকুট কর লে ও ভরিও কর আরে বান কার আজো তার গ্যান পপ্পা দেবী ববিতা জি শেখালাল মত করো ববিতা জি হো জায়েগা ফজিতা জি ববিতা জি ববিতা জি ববিতা জি ববিতা জি ববিতা জি কফি বিও আইস হাও হে মিয়ার পড়ি দিও তুমি না বাবা টকি খালি থেকে নালাক সালা দরিয়াই ঘোড়া জেওয়া এ আমি জো এ মেরি মেরি জোড়া যাবি বাগরি উপর তারি মান কো সাইড হো যাবে এ পুছড়ি পুছড়ি চোর পুছড়ি চোর পুছড়ি চল লে লাও টিকটক পর আগ লাগে আজ ভিডিও মনে ও চুল টিকটক পর উড়ে উড়ে এক বগল গে নাই এন না ও ভিডিও মনে ও আজ তো দাওয়াত বনেগি এ ভিডিও বন করে খানে দে বহুত জোয়ে দাওয়াত হবে এত ও বাবা নকল চাল হে সাল লাওন কলি কো না লাও সেটারে নি না না ও সাল লাও তো না নহি লাও তো ওই নহি বিহিরে যা দূর চরা বিহিরে যা টাস সাল লাই নাই হো বাপ কাড় মন মর যাবা হে চটি নহি পেরি ए ए देखो ना ओ मासी मारे जो कड़ा माने के पोछड़े लाऊ मन ऊपर के तो सोती रहे थोड़ी ना ऊपर के चिल्ला वो बन सोन दीदी बेज एक देख के बस बेज जा सोन दीदी लाए हेला ओए कंटिन्यू करी आपड़े फोन से 100 रुपया ला पड़े 150 रुपया देगा आपड़ा गोम्मा गलड़िया नो उपद्रव दीजो है ते बैरा बहुत भी वे है तो हूं करी आपड़े बोला सरपंच जी पेस्ट कूलर कराइए तो पेस्ट कंट्रोल आवे सब था हां एज कराई मारिए था देखने दे मुझे ला देखती हाथों की लकीर दो मिलती आओ ना बोल मान नहीं करूँ आओ बदू नालायक स्पाइडरमैन की स्पाइडरमैन तू नहीं चुराए मेरा दिल का चेन जवानी फेंक के सबको फोड़ दूंगा इस जार को भी अलग कर दूंगा देख ले मेरे पावर ले बोरखा आ आ आ ए आने हो आलू ए आने हो ते हो खाया हो बोल तू हो खाया हो बताए बताए ए ए विमल केशव ने दोनों ए बताए ओए बोलो जुबा केसरी ए विमल खादिन के हाथ से बोल के रजनी गंदा अजय देवगन ने खोरू लाख से रद्दी कर आज चु बोल बताए बताए करवाना हम बताए ओए बोर खोई जाऊं तो ले अंधम मंधम जादू दिखाऊंगा एक वीडियो बनाया गंदा बंद करवाएगा वीडियो बंद कर दे आई फेक आ अम मने बना लो बाछर वारों बिगे ना मन अला सपा तो आ दे हमें तारो हुमो गाड़ी ला घोड़ी ना आ बाजू मोकल ना खाए मा खाऊ तो भूख लागी है तारी ना के घोड़िया सब नहीं